praise the Lord. Hallelujah. Krista tei mucha mogacha bhavane ni bhainano ya ashirvadit karyakramang aun tumka sarvang swagat karta. Aicha disa ni alkurum devacha utar kadla Isaiya pravadacha pustakan pahilya adhyayan 19 ani 20 vak hangasar dev asha ulayta hau sangta te aikung तुम्ही तयार असत जाल्यार या देशांतल्यो बऱ्यो वस्तू तुम्ही खावन पावतल्यात, पूण तुम्ही इनकार करून उप्रशत जाल्यार तलवार तुमकां ग्रास येतली. हेंच उतर इंग्लिशान जाल्यार देव अशें सांगता, इफ यू आर विलींग एंड ओबिडियंट. कोंकणीन तशें बरयता, जर तर तूं देवाचें उतर आयकूंक तयार आसल्यार तूं सर आशिर्वादा भोगूंक पावताय. पूण इंग्लिशान सांगता, तुवें काली तयार आसचें मात्र न्हय, तुवें विधेयपण दाखयल्यार वय देवाच्या उतरांक आमी केदे वेळार तयार जावन विधेयपण दाखयतां. आमच्या जिणेंत सर आशिर्वादा आमी पळोवंक पावता. देवाक विधेयपण दाखयल्यार तें विधेयपण आमकां जिवीत दिता. जर तर आमी अविधेयपणान सरल्यार तें आमकां नाशाच्या वाटेक व्हरता. किर्तन 112 सांगता, कोण देवाच्या उत्तर आयकून देवाक भियोन चलता, देव ताका ह्या भुमीचेर एक बलिश्ट संतत करता. ताचे घर तो सर आशिर्वादांनी भरता, ताच्या घरांत धन दौलत भरून ओंबता. आनी तो काळोखान सरल्यारी ताचे ते सदांच उजवाड परजळटा. वय मोगाच्यान आमी देवाच्या उतराक विधेयपण चलचें गरजेचें जावन आसा. विधेयपणान चलोंक जिणेंतले कश्ट जाता, कित्याक आमी आमच्या अनुकूल स्थितींत रावन आमी भायरेजे पडटा, म्हळ्यार कम्फर्ट झोनांत रावन आमी भायरेजे पडटा. आमच्या जिणेंत इल्ली शिस्त आसचे पडटा, कित्याक आमच्या जिणेंत आमकां खुशयेचें आसा तें आमी पयस करचे पडटा. कशें एकलो एक खेळगडी जय तसो मुकुट जोडचे खातीर ताची न्हीद उणें करन, ताची कूड धंडवन, तो अभ्यास करन, शिस्तेन ताची कूड सांबाळटा. तशेंच आमच्या आत्मीक जिणेंत आमी आमची सगळी कूड शिस्तेन दवरूंक आसा. आमच्या कुशीक जाल्ले प्रकार हर एक आमी कान घेवंक जायना. आमची न्हीद आमी उणें करूंक आसा. चड वेळ देवाचें उतर वाचून ताच्या विशीं नियाळ करून आमी मग्न करन, खंयच्या देवाक खुशी जाता, खंयच्या देवाक मेस वता तेंच आमी करूंक आसा. वय मोगाच्यान जर तर आमच्या जिणेंत आमी लारलान संगतीनी विधेयपणान सरल्यार आमच्या जिणेंत आमी व्हडली आशिर्वादा पळोवंक पावता. तितलेंच न्हय, आमच्या जिणेंत देवाची सकत आमी पळोवंक पावता, देवाची सामर्थ्य कितें म्हण आमकां कळटा. आनी आमी हेरांकी आमचे द्वारे देवाची बेसांवां हाडूंक आमी आदार जाता. वय मोगाच्यान केदळ आमी विधेयपणान चलता, सर आशिर्वाद आमच्या जिणेंत भरून ओंबतात, ना तर आमच्या जिणेंत मारेकर पिडा शिराप आनी कितेंच बेसांव नासतना आमी खांगल जाता. आमी रोमागारांक बरयल्या पयल्या रोमागारांक बरयल्या पत्रांत 5व्या अध्यायांत पळयल्यार आबेला आदवाद्वारे एका मनशाद्वारे केल्या पातका वरवी ह्या संसारांत पाताक आयले. वय मोगाच्यान त्या पातका संगता ह्या संसारांत मोरणी आयले, तेंच जेजू क्रिस्तच्या विधेयपणा वरवी आमकां जिवीत आयले, आमकां सुटका लाभली, आमकां जेजू क्रिस्तान नितीवंत केले. वय मोगाच्यान आनी सर भेसांवां आमी ह्या संसारांत भोगचे बरी आमकां जेजू क्रिस्तान वाट दाखोवन दिली. आमचे खातीर ताणें सर त्याग करन, देवा बापाक विधेयपणान चलोवन, ते खुर्साचें मरण मरोवन ताणें आमकां जिवीत हाडिला. कशें ताणें जेजू क्रिस्तान देवा बापाक विधेयपण सरलें बरी आमी देवा मुखार ताच्या उतरा प्रकार खलतेपणान विधेयपणान सरल्यार आमच्या जिणेंत कितेंच उणेपण नासतना आमी चलोवंक जाता. जर तर आमी द्वितीय नियम 28 अध्यायांत वाचल्यार हांगासर सर विधेयपणा खातीर आनी अविधेयपणा खातीर कशीं बेसांव येतात
आणि अविधेयपणान सल्ल्यार कशें शिराप येता म्हणून विवरण दिला. केदार आमी विधेयपणान सल्ता, आमकां देव ह्या संसारांत सर आशिर्वादांनी भरता. वही आमी सर राष्ट्रा वयर अधिकार चलोवचे बरी करता, सर राष्ट्रा वयर आमकां वयर उबारून धरता. जर तर आमी देवाक विधेयपणान चलता, आमी खंयच्या गांवांत आसा, आमी खंयच्या शहरांत आसा, थंयसर आमी आशिर्वादीत जावन रावता. आमी कोणाक सर रीण कोणाच रीण खंय घेना, बगर आमी रीण दिता. आमी हर एकल्यांच्या मुखार मस्तक जाता, न्हय आमी शिमटी जाता. आमी खंयसर गेल्यार देवाचे आशिर्वाद आमचे वयर जाता. आमी खंयचें काम हाती घेता थंयसर आमकां जैत मेळटा. आमच्या विरोध्यांचो खंयचो दुस्मानी आमचे मुखार सर्वांचे बरी देव करता. एका वाटेन आयलो दुस्मान सात वांट्यांनी पाटी वेता म्हणून हांगासर देवाचें उतर सांगता. वही मगचन देवाच्या उत्तर प्रकार सल्ल्यार आमच्या जिणेंत आमकां कितेंस उणेपण ना म्हण हांगासर देवान दाखोवन दिला. तेंस जर तर आमी आविधेयपण चलता, मारेकर पिडा आमच्या जिणेंत येता, हर एक तरेचे शिराप आमचेर येतात. आमच्या जिणेंत कितेंस बेसांव नासतना आमची जिणी भर आमी खांगल जावन दुकान सलचे बरी आविधेयपण आमकां करता. त्या खातीर म्हज्या मोगाच्या न्हू देवाच्या उतराक भियोन देवाच्या उतरा प्रकार आमी सल्ल्यार आमी सदांच देवाक मानवता, आमी हेरांकी मानवता, आनी सर आमची जिणेंत आमी बेसांव पळयता. वय सबारांनी सांगचे आसा, जेजो क्रिस्त आमच्या जिणेंत आयल्या उपरांत आमकां शिराप आसना. खंडीत जावन जेजो क्रिस्ताक कोणे देव म्हण स्विकार केला तांकां खंडीत जावन शिराप आसना. पूण आमी काली क्रिस्तांव जावन मात्र जियेल्यार पावना, आमी क्रिस्ता बरी जियेचे पडटा. वय सबारांनी सांगचे आसा, क्रिस्तांवांक आमकां शिराप ना, कित्याक तर आमचे जिणेंत अशें करता. वय मोगाच्यान कित्याक आमचे जिणेंत आज सबार जाणां विधव जाल्यात, सबार जाणां जिवगत करतात, सबार मरेकर पिडा आमच्या कॅन्सर, एड्स, डायबिटीक अशें विविध रितीच्या पिड्यांत कित्याक हर एक कुटां म्हणल्यार बरी कश्ट येता. वय मोगाच्यान केदार आमी क्रिस्तांव जावन क्रिस्ता बरी जियेना, सर शिराप आमच्या कुडी आमच्या जिणेंत ते येतात. जर तर एक जर तर हांव म्हजे आवय बापूय डॉक्टर जाल्यार म्हाका डॉक्टर जावंक आसा म्हणून काली हॉस्पिटला भितर गेल्यार हांव डॉक्टर जायना. वय मोगाच्यान काली आवय बापूय क्रिस्तांव म्हणून क्रिस्तांव कुटुंबांत जियेल्या दक्षान तूं क्रिस्तांव जायनाय, पूण क्रिस्त बरी केदार आमी जियेता. क्रिस्ताच्या उतरा प्रकार पवित्र पुस्ताच्या उतरा प्रकार केदार आमी जियेता, तेदार आमी एक खरी क्रिस्तांव जाता. आनी जेजूच्या विधेयपणान आमकां येवंक आसची हर एक बेसांवां ती आमच्या जिणेंत आमकां येतात मोगाच्यान. जर तर आमी रोमा घरांत बरयल्या आठव्या अध्यायांत आमकां संक्षिप्त रितीन हांगासर विवरण दिला. जर तर क्रिस्तांव जाल्यार क्रिस्तांवच्या एकवटान जियेवंक आसा, तेदार क्रिस्ताच्या एकवटान आमी जियेतना क्रिस्ताक मेसोवची जिणी आमी जियेतना पवित्रात्म्याकाल आमी आत्म्याच्या खुशे प्रकार करता, न्हय आमच्या कुडीच्या अपेक्षे प्रकार. कित्याक रक्तमासाच्या अपेक्षेचे प्रकार कितें करता ते आमकां मरण हाडटा, कित्याक आमकां पक्काच्या वाटेन चलयता. केदार आमी पवित्रात्म्याच्या वाटेन चलता, पवित्रात्म्या प्रकार चलता, आमच्या जिणेंत शांती दिता, आमच्या जिणेंत सुख दिता, कित्याक आमी देवाक मेसोवन चलता. वय मोगाच्यान देवाच्या उतराक खाल जावचें, देवाक विधेयपण चलचें, तें देवाक मानवता. जर तर आमी ल्हान संतींनी देवाच्या उतराक खाल जाल्यार आमी व्हडली बेसांवां आमच्या जिणेंत पळयता. लुकाच्या पांचव्या पुस्तकांत आमी वाचल्यार हांगासर सायमन पिटर एक दीस जेजू सिमाव पेद्रूच्या दोनीर येवन बसता. कित्याक पयले दीस सिमाव पेद्रू मासली पागोवन सगळी रात कश्टाल्या रे, ताका कितेंच माशली मेळोंक ना. आनी जेजू केदार ताच्या दोनीर सोडटा. जेजू ताका सांगता, सिमाव पेद्रू तुजी घूंड तुजी धोन इल्ली घूंड उदकासरशीन देवय आनी झाडां दर्याक देवय. तेदार सिमाव पेद्रू म्हणटा, सगळी रात हांव कश्टाला, म्हाका कितेंच माशली मेळोंक ना, पूण तुज्या उतराक तुज्या उतराक खातीर हांव हे झाड देवयता. वय मोगाच्यान सिमाव पेद्रून जेजून सांगिल्ले उतर आयकून झाड देवयले, आनी इतली मसली मेळ्ळी की त्या दीस ताचे झाड पिंजूंक लागले,
आणि ते जाळ ओढूंक त्याने दुसऱ्या दोनीच्यांक आपले वैमगाच्या नथ्या दिस सकट मनुष्यांनी ते हजर असल्याने देवाची समर्थी पळेली देवाची सकत पळेले जेजो कोण म्हणून देवाची महिमताने त्या दिस पळेले वै पिटरान चिंतले कोणा हांव एक पागी जाऊन असा हांव एक प्रोफेशनल मछली मछली दर्सो मनीस जाऊन असा ओ जेजो ख्रिस्त सुदरेसो पूत जाऊन असलो तो एक कारपेंटर जाऊन असलो हाका मछली दच्चे विशेष कितें करीत असा पूण केदाळा ताणें देवाची महिमा त्या दीस पळयली त्या दीस तो जेजू लागीं सांगता म्हजे तोंड पयस व्हर जेजू कित्याक हांव पातकी जावन आसा वही मोगाचें न्हू केदाळ आमी आमचें पातकी जिवन व्हड करता जेजूच्या उतराक केदाळ आमी मान करता केदाळ आमी आमचे जिणेंत हर एक बेसांव पळोवंक पावता वही हे विदेपणान सरचे इतले कश्टांचे जावन आसा सबार सवाल आमच्या मतीक येतात कित्याक शिस्तेन चलोवंक आमकां कश्ट जाता संवसाराची खुशालेक तोंड पयस रावंक आमकां कश्ट जाता काली जेजूच्या उतरा प्रकार मात्र चलोवंक आमकां ते उबगोन भोगता वै मोगाच्या न्हू आमी जर तर पयल्या रायाच्या पुस्तकांत 17व्या अध्यायांत आमी वाचल्यार हांगासर एलिया प्रवादी विशयांत आमी आयकता एलिया प्रवादीक देव सांगता तूं सिदोनाच्या जराफताच्या विधव स्त्रिये कडेन वस थंयसर तुका खाण दिवच्या खातीर हांव एका विधव स्त्रियेक सांगलां वै मोगाच्या न्हू त्या वेळार त्या सिदोन गांवांत सगळ्यांनी भरगोल भरिल्लो थंयसर पावस नासतना सबार कुटुंबां मरोंक तयार जाल्लीं आनी खंयची विधव स्त्री आसा तिच्या कडेन केदाळा एलिया प्रवादी त्या गांवांत पावता तिच्या घराक वेत आसतना काली एका घडये खावचे तितले कान मात्र त्या घरांत आसले विधव आनी तितलेंच न्हय हांगासर एलिया प्रवादी कळीत आसले ह्या सिदोन गांवच्यो स्त्रियो खोट्या कामांक प्रसिद्ध जावन आसल्यो आनी एलिया प्रवादी कळीत आसले ह्या गांवाक आपणान वेचे सामानय म्हण तितलेंच न्हय वो देव ताका एका विधवाच्या घरा धाडटा त्या वेळार तांची परिस्थिती समजल्यार एलियाच्या जाग्यार कोण आसल्यारी देवाक सवाल घालतो आसलो हांवें कित्याक थंय वेचें आनी एक विधव स्त्री म्हाका कशें जेवण दिवंक जाता जेवण दिवंक पावता कित्याक थंय येदोळसो बरगल आसा थंय येदोळसो पावस नासतना लोक मरून आसा पूण एलिया प्रवादी देवाचें उतर आयकून देवाक विधव जावन थंयसर गेलो वै मोगाच्यान आमकां सर्वांक कळीत आसा केदाळा एलिया प्रवादी त्या घरांत विधवाच्या घरा पावता आनी केदाळा ती विधव स्त्रियेक तो सांगता म्हाका एक ल्हान भकरी कर हाड आनी देवाचो मनीस म्हण समजल्या तक्षण ती विधव स्त्री एलिया प्रवादीक भकरी कर हाडटा आनी त्या वेळार एलिया प्रवादी ती भकरी करूंक वयच्या पयल्यान ती सांगता केदळ म्हणसर ह्या गांवांत पावस येता केदळ म्हणसर तुज्या घरांत तुज्या मटकेंत पीठ उणें जावचें ना तुज्या भरणेंत तेल उणें जावचें ना वय मोगाच्यान ह्या घरांत अशंस घडलें त्या घरांत एलिया आसतना विधवाचो पूत मरोन पडल्या रे एलिया प्रवादीन ताका जीव केलो थंयसर एलिया प्रवादी थंयसर आसतना ताणें देवाची महिमा पळयली आनी त्या स्त्रियेक त्या देवाची महिमा पळोवंक ताणें फावो केली वै मोगाच्यान देवाच्या उतराक विधेपणान रावचें गरजेचें जावन आसा आमी आमच्या चिणयेंत देवाचे उतर आयकून देवाक खर्त जावन जियेल्यार खंडीत जावन आमच्या चिणयेंत आमी हर एक बेसांव पळोवंक मेळटात त्या खातीर आमकां मेळिल्लो वेळ पाड करनासतना कित्याक आमच्या जिणेंत आमकां देवा खातीर करूंक जाता प्रत्येक जावन ह्या दिसांनी सबार जाणांक फावो तो वेळ आसा सबार जाणां घरांत आसात तो वेळ पाड करिनासतना आमी देवा सांगता कस करया केदळा आमी किर्तन 91 किर्तन 91 आमी वासून त्या प्रकार चलतांव तेव्हा केदळा ताच्या ताका उलटा जावन कोविड-19 खंडीत येवचें ना सबार जाणांनी सांगचें आसा हे कोविड-19 कित्याक आयला वय केदळा सामना 91 प्रकार सोलो मनशाक असाध्य जाता खंडीत जावन हे उलटा जावन कोविड-19 आमच्या घरांनी येता आमचे घर ना देसवट करता त्या खातीर म्हज्या मोगाच्यान जर तर आज तुमकां वेळ आसा जर तर देवान तुमकां आज वेळ दिला देवान तुमकां तालंत दिलांत देवान तुमकां भोळ दिला देवान तुमकां धन दौलत दिला देवान तुमकां आशिर्वाद दिलांत
ते देवा छ मगन हैरान करतीर देवा को भी दे सोनो आमी ते उपक्षिया अने देवा छी महिमा हर एक लने पड़ोनो देवा अर्गन दिउच बली आमी आम छ जिनियंत करिया थोड़ा वेड़क मगचनो आमी दौड़े दंपिया मगल बप्पा आई छ दिसा करतीर आऊं तुका अर्गन दितम बप्पा या वेड़ार कौन सक्कड बप्पा मुझे संगता एन तुझे देवा छे उतर ऐको नसत बप्पा प्रत्येक लंग तू आशीर्वादित कर बापा बापा सबार पोटी बापा आमच्या आविदेपनावरी बापा मी तुका दुख इलं बापा प्रत्येक लंग तू बक्षी बापा बापा मेळलो वेळ बापा आम्ही तुझे खातीर तुझ्या महिमे खातीर करसुंग बापा तुझे उत्तर वासुंग बापा आणि तुझ्या उत्तर प्रकार बापा सलोंग आमका आदर दे बापा आमची नीद आमची आळसे बापा पैस कर बापा या घडीये बापा तुझे महिमे खातीर सोलोंग आमका आदर दी बापा सर तुझी बसवं पळोंग आमका फवो कर म्हणव तुझे कडे मागता बापा प्रत्येक जाण बापा या घडये बापा कोण सक्कड बापा किते मागो नसत बापा हर एक तांचे मागणे ऐकून तांचे चिन्हन तुझी महिमा पळोंग फवो कर म्हणव तुझे कडे मागता बापा बापा खामा खातीर बापा बरे खाम जाय म्हण मागच्या प्रत्येक लंग तू आशीर्वादित कर बापा बापा प्रत्येक जाऊन बापा खंच्या कुटुंबात समाधान ना बापा बापा घो बैला मध्ये झगडे अस बापा एक मनाचे तांका कर म्हणव तुझे कडे मागता बापा प्रायवंतांक तू आशीर्वादित कर बापा प्रत्येक जाऊन बापा आमच्या राष्ट्रांक राष्ट्रांच्या मुखेल्यांक तू आशीर्वादित कर बापा सगळ्या संसारांत शांती धाड म्हणव तुझे कडे मागता बापा सर आमचे मग नाव करता तुझ्या पुत्र जेजूचे नावे आमेन.